किसे के पां में चप्पल, किसे के पां में जूता था। अर लोगों, काल का सपना घणा कसूता था। कदे चक्कर काटे, कदे बैठे था। एक सींगां आळा आदमी ओड़ै सब तै घणा ऐंठे था। कई जवानां की मौत, कई बुढ़ां का काज था। अर मन्नै ढंग तै आंख खोल के देखी, यो तो बावली खोद यमराज था। मैं साम गया, थोड़ा सा काम गया, आड़ै ना कोई अप्सरा नाच री थी, ऊपरा तळी कसूती भीड़ माच री थी। इतने में मन्नै नजर घुमाई अर म्हारे गाम की लुगाई बूढ़ी बैठी पाई। उनकी बात गाम चूल्हे आरे अर पाळ की थी। मन्नै उनमें तै देखी कि कई म्हारी गाळ की थी। फिर यमराज नै इशारा तै एक बात बता दी, "और खेल ले ताश, और पीवैगा हुक्का?" न्यू कह के एक ट्राली ओड़ै और बुढ़ड़े की रता दी। मैं हैरान था, कसूता परेशान था, क्योंकि जो हर मुद्दे पर छाती ताण के अड़्या था, वो लगभग हरियाणा आज यमलोक में पड़्या था। बाळक, बूढ़े, याणे, स्याणे, लाशां का भंबुलिया मच रह्या था। हद होगी रै, आड़ै कोई भी नहीं बच रह्या था। मैं डरदा डरदा गया, यमराज ती हाथ जोड़ के कह्या के टेम तै पहले खुद का घर भर दिया। महाराज, तन्नै यो आदमी क्यों खत्म कर दिया? यमराज की शेली मेरे कानी खड़गी, उसके माथे पर त्योड़ी पड़गी। सिंहासन कै हाथ मार के उठ्या, उसका मुंह का ताळा टूट्या। बोल्या, "फालतू ना बोल जिए, नरक में तार दूंगा, अर इसा कमीण हूं, मरे पाछै भी मार दूंगा।" न्यू लागै था खड़्या खड़्या धरती में चाल गया, अर देख के यमराज का गुस्सा यार मैं तो हाल गया। किसे की माँ, किसे का टाबर, किसे का बाप रोवै, अर मैं नहीं चाहंदा रै के आदमी धरती तै खत्म होवै। जितने भी धरती पर लाशां के ढेर धरे हैं, ये सारे खुद के हाथां मरे हैं। पूछ इन तै, एक बिना कोनी डट्या गया, ताश हुक्का खेलण तै कोनी हट्या गया। अर जिस कोरोना नै आधी दुनिया खा ली, उसका इननै मजाक बणाया था। फेसबुक पर "we support" लिख्या, पर घरां हर कोई बैठाया था। कितनी बार हाथ जोड़ जोड़ विनती कर गया, वो बेचारा थाळा मोदी कह कह के मर गया। ना मानो और पलट ल्यो, इब मरगे ना सारे भुगत ल्यो। जो तस्वीर भीतर में चालै थी सारी धुलगी। इतनी देर में मेरी आंख खुलगी। रोंदा बिलखदा आदमी सेक्या था, अर लोगों, मन्नै आंख्यां तै मरदोड़ा इंसान देख्या था। कोरोना की बीमारी और गच ना हो जा, रै हाथ जोड़ूं हूं, किते यो सपना सच ना हो जा। मेरे कानी नाड़ घुमाओ, एक बात बताओ, माइनस सीप बाजी नै पेलोगे? अरे जब के हो जाएगा थम बिन ताश ना खेलोगे? अर जो ये कट्ठे बैठ के होक्का गुड़गुड़ावैं हैं, बावळे हैं रै, वे घरां मौत नै बुलावैं हैं। भगवान ना करे यो कोरोना एक कै भी हो जाएगा, माँ की सूं पूरा का पूरा गाम सो जाएगा। घणा नहीं, बस इतना सोच ल्यो के थारे माँ बाप आंख्यां के स्यामी मरे हैं, थारे बाळक थारे धोरै आण तै डरे हैं। जब फिर भी नहीं सुधरेगा संजीत, तो भाई अपणी राम राम, और बतेरे हैं हमनै काम। जब न्यूए रह गया तो सपना हकीकत में बदलदा बार नहीं लावैगा, अर इन गामां में तो फिर कोई इंसान जिंदा नहीं पावैगा। मन्नै बेरा है घणे दुख आवैं हैं, सह ल्यो। ज्यां तै हाथ जोड़ के कहूँ हूँ, एक महीना अपणा अपणा घरां रह ल्यो, रै लाडलो, एक महीना अपणा अपणा घरां रह ल्यो, अपणा अपणा घरां रह ल्यो। दोस्तों, जब कुछ आच्छा लाग्या हो, इसमें कुछ थमनै न्यू लाग्या हो कि म्हारा काम की चीज है, तो घणा नहीं कहंदा भाई, अपणे अपणे रिश्तेदारां में जरूर भेजियो रै, के बेरा कोई एक सुधर ज्या अर इस बीमारी नै फैलण तै रोक सकै या बीमारी फैलण तै रुक ज्या। थारे तै हाथ जोड़ के विनती है रै, फैला दो इस ऑडियो नै। राम राम भाई, थारा संजीत सरोहा।